किन्ने हैन जिन्हां ने अपने जीवन च दोश मसूस कीता ऐ? एह् एहो जेहा भारी बोझ ऐ जिस तों तुसां परेशान होई चुके ओ, कन्नै तुसां सिक्खना चांह्दे ओ कि'यां उसदे दूजे पासै जाइए। खैर, मिगी मेरे जीवन च बड़े भयानक परेशानियां तंग करदी ही। अज्ज में इत्थै खलोई के ओह् गलांदी आं कि उस लड़ाई च काफी प्रैक्टिस दी लोड़ ही। मेरी मुक्ति होई चुकी होऐ उस दोश कन्नै बुराई तों। इसदा एह् मतलब नेईं कि में कुछ गलत करां तां उस गलती पर नेईं पछतांदी। में कोई भूल ही करना नेईं चांह्दी। मिगी प्रभु दा दिल दुखाना तां इकदम चंगा नेईं लगदा, पर मेरे ख्याल तो फर्क ऐ इक साफ पछतावे जिस च तुसां प्रभु दा दिल दुखाया, उसदी मन्नी लैना, प्रभु दे जरिए उसदी गल्ल करना, अपनी माफी पाई के अग्गे बधदे रैह्ना। एह् फर्क अलग तरीके दा ऐ उस तों जित्थै तुसां बड़ा जेहा दोश भार लित्ता ऐ, जेह्ड़ा तुसां गी खिच्ची के तुं'दे जीवन गी दिनें दे बाद अगला दिन छिंदा जंदा ऐ। इस सच दे सवेरे में पूरे दिलै कन्नै प्रार्थना कीती ऐ, कि'यां कि में तुसां गी कुछ गल्लां सखाना चाह्न्नी आं। उम्मीद ऐ उन्हां कन्नै तुसां गी मदद मिलग पाप गी लग्ग जरिए कन्नै दिक्खने च। मिगी यकीन ऐ कि प्रभु दी मर्जी दे बारे च गलत तरीके तो सोचने तो दोश हुंदा ऐ, खास करके पाप करने कन्नै उसदे पछतावे दे बारे च साढ़ी हर परेशानी कन्नै साढ़ी सोच जुड़ी ऐ। केह् तुस जानदे ओ कि चीजां दे बारे च साढ़ी सोच कन्नै ही साढ़ी हर परेशानी जुड़ी होई ऐ? इस आस्तै प्रभु दे वचनां च साकी बार-बार हमेशा सखाया जंदा ऐ वचनां पर ध्यान देना, कि'यां कि प्रभु दी सोच साढ़ी होई जाए, तां साढ़े जीवन च चीजां बदली जांग। साकी सिक्खना ऐ कि स्हेई कि'यां सोचिए, कन्नै पाप दी तरफ तुं'दा खास रवैया हुंदा ऐ। कन्नै ओह् असां तो प्रभु दी अपेक्षा दा बी इक लग्ग रुख हुंदा ऐ। कन्नै जिसलै असां तो ओह् अपेक्षावां पूरियां निं हुंदियां, तां साकी बुरा लग्गना ही ऐ। खैर, प्रभु इक बारी मिगी आखेआ, "जानदे ओ जायस, जिन्ना तुसां सोचदे ओ, में उस तो बी असानी कन्नै मिलने आह्ला आं।" हून इत्थै कुसै आस्तै खुश खबरां हन, प्रभु कन्नै मिलना उन्ना मुश्किल नेईं हुंदा जिन्ना तुस सोचदे ओ। मेरे कन्नै होर खबरां सुनो, प्रभु तुसां कन्नै तुं'दे बर्ताव तो जरा बी हैरान नेईं हुंदे। ओह् परेशान नेईं हुंदे, उदास नेईं हुंदे, इ'यां नेईं कि उन्हां इसदी उम्मीद नेईं हुंदी। जिसलै उन्हां रिश्ता बनाने आस्तै तुसां गी बुलाया, तां ओह् तुं'दे बारे च सारा कुछ जानदे हन, कन्नै ओह् प्रतिबद्ध हन पूरी प्रक्रिया च तुं'दे कन्नै कम्म करने आस्तै, बस जे तुसां हार नेईं मनदे। कन्नै इक वजह एह् ऐ कि दोश गी इस भारी गठरी गी सुट्टना जरूरी ऐ। खासकर जिसलै तुसां एह् गठरी पकड़े रैंह्दे ओ, तां तुसां च शक्ति नेईं बचदी प्रभु दी सेवा सिक्खने कन्नै बधने आस्तै, जिस तों कोई बी भला नेईं होने आह्ला। तां प्रभु, अज्ज तुं'दी मदद आस्तै में प्रार्थना करदी आं, इसदा प्रचार एहो जेहा करो कि लोक समझी जान। तुसें गी चाहिदा ऐ इक नमां पता, तुसें गी खेद दी राज तों बाह्र निकलना होग, सिक्खना होग कि कि'यां प्रभु दे राज च रेहिए। में तुं'दे गी इक छोटी जेही क्हानी सुनांदी आं। खेद दे शैह्र गी छड्डना, ते एह् जरा लंबी ऐ, पर इस च ही कुछ सखांदी रैंह्ग। में साल दे इस वक्त सफर करने दा निं सोचेआ हा, पर फिरी बी में इकदम समान बन्नेआ। इस सफर च परेशानी तां होंग, में पैह्लें ही जानदी ही। इस कन्नै कोई भला निं होंग। अपनी सलाना दोश सफर दी गल्ल करे करदी आं। उत्थै जाने आस्तै काश एहो जेहा होंदा ऐ, एयरलाइंस दी टिकट ऐ। उड़ान काफी घट्ट वक्त दी ही। में अपना समान लित्ता, पर उसगी निं जांचेआ। कन्नै में उसी चुक्की के उत्थै पुज्जना चांह्दी ही। मेरे उप्पर हजारां दा बोझ लद्देआ होआ हा। खेद इलाके दे इंटरनेशनल एयरपोर्ट पर पुज्जने दे बाद कुसै ने मेरा welcome निं कीता हा। में गलांगी इंटरनेशनल, कि'यां कि पूरी दुनिया दे लोक रैंह्दे हन इस न्हेरे कस्बे च। कन्नै जिसलै में होटल पुज्जी, में ध्यान दित्ता कि ओह् इस साल्लै दी सब तों जरूरी घटना मनाने आह्ले हन, जेह्ड़ी ही सलाना करुणा पार्टी। खैर, में एह् म्हान समाजक सम्मेलन छड्डने आह्ली निं ही, कि'यां कि केई अगुआ नागरिक उत्थै होंग। पैह्लें उत्थै चाहिदा ऐ परिवार आए, जानदे ओ, कर लैना चाहिदा ऐ, ओह् जाना चाहिदा ऐ, कन्नै कीता जाना चाहिदा ऐ। फिरी आए हे मेरे हुंदे परिवार, बजुर्ग, काश मेरे हुंदे कन्नै उं'दा कबीला, कन्नै फिरी असल च मौके आह्ले बी उत्थै होंग, चुक्के होए मौके कन्नै खोए होए मौके। ओह् सब कत्तों बड़ा परिवार जां सब तो बड्डा कबीला हा उत्थै गुजरे होए कल दा। उं'दी गिनती करना ही मुश्किल हा, पर हर इक दे अल दुख आह्ली क्हानी ही। फिरी टुट्टे सपने उत्थै अपनी हाजरी दिंगे, सारी इं'दी गलती ऐ। अपनी जिंदगी च चीजां दे नींह् पाने पर ब्हाने कन्नै क्हानियां तो मन बलांगे। सारे जोरे कन्नै तालियां बजांगे, "मिगी दोश निं देना, कन्नै में भला केह् करदा?" तुस समझे करदे ओ ना? खैर, लंबी क्हानी खत्म करने आस्तै में इस निराश पार्टी च जानी बुज्झी के गेई, इस कन्नै कि कोई फायदा निं होंग। हून उत्थै मशवरे दी जरूरत होंग। जानदे ओ, जिसलै अप्पू पर तरस खाना छड़ेआ, आखर च समाज आया ते कुछ भला निं होंग। कन्नै मेरी राज दी दोश यात्रा च मिगी एह् समझने आस्तै काफी मदद मिली कि एह् सारे के सारे पूरे निरर्थक हन, कन्नै इन्ना कन्नै मेरा बर्ताव बेहतर निं होआ, कन्नै में प्रभु दा दिल तोड़ेआ, कन्नै में बिगड़ने लगी। हमेशा दी तरह में उदास रैह्न लगी, कन्नै गुजरे होए दिनां दी नाकामियां दे बारे च सोचने लगी। तां मिगी लग्गेआ कि एह् सारे सफर कन्नै करुणा पार्टी च जाना मिगी कन्नै सिर्फ मिगी रोकना पौंग। यीशु साढ़े आस्तै सारा कुछ कीता ऐ, उन्ना गी साढ़े भरोसा करने दा इंतजार ऐ। कन्नै अज्ज प्रभु दे वचन च में सबूत दखांगी कि उन्ना साढ़े पापां गी माफ ही निं कीता, बल्कि उन्ना दोश गी बी हटाया ऐ। एह् असां पर एह् कि साकी उन्ना पर यकीन ऐ जां नेईं, साकी एहसास कन्नै जीना छड़ी के प्रभु दे वचन कन्नै जीना सिक्खना होंग। मेरी समझ च आने लग्गेआ कि मिगी उत्थै मिगी सचमुच उत्थै निं होना चाहिदा ऐ, मिगी हताश निं होना चाहिदा ऐ। मेरे दमाग च इक चीज खलदी रेही, में गुजरे कल दी बदली निं सकदी, पर अज्ज अपने दिनें गी बधिया तां बनाई सकदी आं ना। शायद तुसां कल कुछ गलत कीता, पर जे अज्ज तुस मेरी गल्लां च बोध निं होए करदे, तां तुसां अज्ज इस सभा च अपने दोश गी बोरी लेआए ओ, कन्नै अपनी कुर्सी दे थल्ले रक्खे होए, कन्नै मेरे प्रचार करदे वक्त तुसां उसगी भुलाई बी चुके ओ। पर जि'यां ही में उत्थै मौजूद आं, तुसां बी उसगी चुक्की के अपने घरै तक लेई जांग। पर में चांह्दी आं तुस इसी सुट्टी देओ, खुश रहो, में आनंदित आं, पूरे जोश च आं, एह् जानी के कि इस खेद दा इलाका छड़ी दित्ता ऐ, कन्नै कोई अगला पता बी निं दित्ता। गलती पर पछताए दी आं, हां, पर उन्ना गी सुधारने दा तरीका निं ऐ। तां जे तुस खेद दे शैह्र दी सफर दी सोचे दे ओ, तां अपना आरक्षण कैंसल करो, कन्नै इक नोई जगह च सफर करो। नोई शुरुआत मिगी इन्नी पसंद आई कि में उत्थै स्थायी होई गेई आं। मेरे पड़ोसी हन, अप्पू गी माफी कन्नै नमां तरीका, इन्ना मेरी काफी मदद कीती ऐ। तां चलो, इक गल्ल होर। उत्थै भारी बोझ चुक्कने दी लोड़ निं ऐ। तुसां दे मोढेआं तो बोझ चुक्की लित्ता गेआ ऐ। इस नोए कस्बे दी तुपदे होए प्रभु आशीष दे, जे मिली जाए तां मिगी जरूर दस्सना। में इत्थै गली च रैह्नी आं, बस ओही अगले मोड़ उप्पर। दोश तुसां दी सोच कन्नै घुसदा ऐ, भावनावां बनांदा ऐ। जिस कन्नै असां जीने लगदे आं, साढ़ी भावनावां दा अस कुछ नेईं करी सकदे, पर असां भावनावां तो बधी के आं, असां भावनावां तो केई ज्यादा हां। एह् सच्चाई ऐ कि तुसां गी भावनावां दे आधार पर फैसला नेईं करना चाहिदा ऐ। जे तुसां चलाक ओ, तां भावनावां पर यकीन नेईं करंग। एह् बी गलांग, "फिकर ना करो, किहो जेहा लग्गे करदा ऐ।" में तां बस इन्ना ही जानदा आं, जिसलै तुस प्रभु दे वचन दे स्हारे जीन लग्गे, मसूस करन दे बजाए जेह्ड़ा जानदे ओ, अंदाजा लगाओ, वचन दी तरह तुसां दी भावनावां बी बदलन लगगियां। आखिर च में दिक्खेआ कि दोश दे जरिए कि'यां शैतान मेरे तो चुराया। जेह्ड़ा दोश असल निं हा, कि'यां कि में प्राश्चित कीता हा, प्रभु तो माफी मंगी, कन्नै यकीन कीता कि उन्ना माफ कीता हा, फिरी बी मिगी हर बारी दोशी मसूस हुंदा, कन्नै जित्थै बी जंदा, अपनी पिट्ठी उप्पर बोझ बुरी तरह कन्नै मसूस रैंह्दा। गलत निं करने पर बी खरा मसूस निं हुंदा। में पुराने कीड़े दी तरह मसूस करने लगी, कन्नै सोचने लगी कि में कदें कुछ स्हेई निं करी सकदी। कन्नै हर सवेरे जिसलै प्रार्थना च प्रभु दे कन्नै हुंदी, तां इक दो चीजां दी चर्चा करदी, मेरी हर समस्या कन्नै मेरी सारी गलतियां दी। ओ प्रभु, मिगी माफ करी देओ। इक-दो चीजां दी चर्चा करदी, मेरी हर समस्या कन्नै, मेरी सारी गलतियां दी। ओ प्रभु, मिगी माफ करी देओ। माफ करी देओ प्रभु मिगी। माफ करी देओ प्रभु, माफी देई देओ प्रभु। सॉरी प्रभु, माफ करी देओ, माफ करी देओ, माफ, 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 माफ। पर जानदे ओ, बाइबल च गलाया गेआ ऐ कि एह् पुच्छो, कन्नै आनंद गी लबालब पाओ। में पुछदी ही, पर पाने आस्तै कदी निं रुकदी ही। में तुं'दे अग्गें उत्साहित करना चांह्दी आं कि हुन तो जिसलै बी प्रभु तो पापा गी माफी मंगो, भले ही कुसै बी अपनी गलती आस्तै इक पल आस्तै रुको कन्नै गलाओ, "में तुं'दी माफी हल्ले पाई ऐ।" बस पुच्छो निं, पर पुच्छो कन्नै पाओ कि जिस कन्नै तुसां अपना अगला कदम रखगे, कन्नै तुं'दा आनंद लबालब होए। इक सवेरे रोज दी तरह प्रार्थना दे वक्त याद ऐ कि प्रभु गल्लां कीतियां कन्नै पुच्छेआ, "अज्ज सवेरे दोस्तां दी तरह गल्ल करंग जां तुं'दी समस्या कन्नै तुं'दे पापां की?" के तुस अपने पापां कन्नै वक्त गुजारदे ओ जां फिरी प्रभु कन्नै? तुसां प्रभु दे स्हेई कम्मां दी बजाए तुसां अपनी कीती होई गलतियां सोचने च ज्यादा वक्त गुजारदे ओ। पाप जिसलै बधदा ऐ, कृपा उस तों ज्यादा बधदी ऐ। हुन अस चलदे आं रोमियो 6 पर, शुरू करदे आं वचन 2 कन्नै। असां जिसलै पाप आस्तै मरी गे, तां फिरी अग्गें कैं उस च जीवन गुजारिये? तां उन्हां ने एह् निं गलाया, "पाप मरी गेआ ऐ।" ओह् गलांदे हन, "पाप जिंदा ऐ कन्नै धरती पर ऐ। ओह् पूरे दिनें तुं'दे आस्तै चीखदा रैंह्दा ऐ। पाप आस्तै असां मरे आं, तुं'दा केह् मतलब ऐ?" दस्सो जायस, पाप आस्तै असां कैं मरे आं? मतलब, यीशु च इक नोई जाति दी तरह तुं'दा दिल नमां होंग, इक नोई चाहत होंग, इक नमां रवैया, कन्नै असल च एह् कि तूं नमें होई जांग। प्रभु तां मरे, उस रूह कन्नै मरे जेह्ड़ी तुसां च पाप कराना निं चांह्दी। दिक्खा, में जानदी आं कि साकी हौले चलना होंग। तुसां दिक्खेआ कि जिसलै में ओहो जेहा गलाया, तां यकीन ऐ कि तुसां पैह्ले सोचेआ केह् होंग। खैर, हां, तां ओहो जेहा कैं निं कीता? में दिखाना चांह्दी आं कि तुसां गी जि'यां दिक्खना चाहिदा, ओहो जेहा अप्पू गी नेईं दिक्खे दे ओ, कन्नै पाप गी बी स्हेई तरीके तो नेईं दिक्खे दे ओ। केह् तुसां गी कुछ आखी सकदी आं? पापी दा हिसाब करने आस्तै जेह्ड़ा बी साकी करना चाहिदा ऐ, जिसलै बी अपना सर उठांदा ऐ, हिसाब होई चुकेआ ऐ। पैह्ली गल्ल तुसां गी जाननी चाहिदी ऐ कि तुसां यीशु च इक नोई जाति ओ। पुरानियां गल्लां गुजरी गेइयां हन। प्रभु गलांदे हन, "में तुसां गी इक मेरी रूह दिंगा, में तुसां च नमां दिल पांगा, में तुसां चों पत्थर आह्ला दिल कड्ढगा, उस च शरीर दा दिल दिंगा, जेह्ड़ा प्रभु दे एहसास दे प्रति संवेदनशील ऐ।" इसदा मतलब ऐ कि एह् तुं'दे अंदर प्रभु रैंह्दा ऐ, तुस सुच्ची रूह च रैंह्दे ओ। तुसां गी पाप च गिरने दा डर होना निं चाहिदा ऐ। मिगी नफरत ऐ कि में पाप च पेआ। असां पाप च निं गिरदे, उसगी चुनदे आं। कदें असां जेह्ड़ा करे करदे आं, उसगी समझने तो पैह्लें ही उसगी चुनदे आं। जानदे ओ, तुसां च धीरज निं हुंदा, जां मूड बिगड़ी जंदा ऐ। कन्नै इन्ना सारियां चीजां आस्तै तां में गलांगी, उसदे बारे च गल्लां करने आस्तै साकी होर ज्यादा परिपक्व कन्नै नेक होने दी लोड़ ऐ। पर मिगी यकीन निं हुंदा कि तुसां समझा दे ओ कि यीशु च तुसां कु'न ओ। कन्नै केई सारियां चीजां असां तो छुट्टे करदियां हन। मिगी निं लगदा कि तुसां मकसद कन्नै, जानी बुज्झी कन्नै पाप करदे ओ। में गलाया, तुसां इसगी मकसद कन्नै, कन्नै जानी बुज्झी के निं करदे। प्रभु तुं'दा दिल दिखदा ऐ। सच। ओह् तुं'दे गी पछानदा ऐ। शायद तुस समझने लगो कि मेरा दमाग फिरी गेआ ऐ, मेरे उप्पर हर गल्ल आस्तै वचन ऐ। मिगी असल च लगदा ऐ कि जि'यां साकी डर ऐ उस तरीके दी अजादी दे प्रचार तो, कन्नै जि'यां अजाद ख्याल रवैये दा प्रचार अज्ज करे करदी आं, असां बी एह् सोचदे आं, खैर, ओहो जेहा करी के तुस कुत्थै लोकां गी पाप करन दा लाइसेंस तां निं दे करदे? जे तुसां लोकां गी आखिए कि उ'नें गी पाप करदे वक्त डरना निं चाहिदा, तां केह् तुसां उ'नें गी पाप करन दी दावत निं देआ करदे? जे तुस पाप करन दी वजह तोपदे, तां इस जगह कैं औंदे? में तुसां कन्नै एहो जेही गल्ल कैं करां? मन्नो, पाप करन दी वजह चांह्दे ओ, कन्नै डरां कि तुसां गी कैं रक्खां? तुस पाप ना करो, पाप ना करो। वचन 3, "केह् तुस नेईं जानदे कि असां जिन्ना मसीहा दा बपतिस्मा लित्ता हा, उसदी मौत दा बपतिस्मा लित्ता ऐ?" सो मौत दा बपतिस्मा पाने तो असां उसदे कन्नै गाड़े गए हन, क्योंकि जि'यां मसीह प्यो दी महिमा द्वारा मरेआ होया च जलाया गया, इ'यां ही असां भी नमें जीवन दी चाल चलिए। हुन इसदा मतलब एह् ऐ कि साकी यीशु दी पछान बनी के केह् सिक्खना होंग। कन्नै मैं निं जानदी यकीन तुसां की होंग, पर जरूर गलांगी कि जे कदे तुसां यकीन कीता बी, तुसां दा वक्त मुश्किल गुजरगा। पर रूहानी कताब गलांदी ऐ कि यीशु साढ़े पर्याय हन, कन्नै असां उन्ने कन्नै जुड़े वंशज आं, कन्नै साढ़ा किज जड़ा पाने आस्तै झेलेआ ऐ, हर जीत जेह्ड़ी साढ़े आस्तै जित्ती, तां पापा गी क्रूस पर लेई गे, कन्नै उत्थै ही जान देई दित्ती। उस पल पाप ने ताकत खोई दित्ती उस पर जेह्ड़ा मसीह यीशु पर यकीन करदा हा, कि'यां कि प्रभु ने दिक्खेआ उस दिन क्रूस पर यीशु च हर बंदे गी जेह्ड़ा उस दे पुत्तर च यकीन रखदा हा, कन्नै उं'दे उद्धार आस्तै यकीन रखदा हा, रूह च उं'दे मरने पर असां उस च हे। मौत तो जिल्ले ओह् उठे, तां बी असां उन्हां च हे। रूहानी कताब दे मताबक असां यीशु च रूहानी जगह च बेह् होए आं। चाहे असां अज्ज इत्थै खलोए आं, असां उन्हां च बी आं। जे यीशु च तुसां कु'न ओ निं जानदे, फिरी बपतिस्मा लेने दे बाद बी तुसां एह् निं जानी पांदे। उन्हां गलाया, "तुसां निं जानदे कि असां जिल्ले बपतिस्मा लित्ता, तां उसदी मौत दा बपतिस्मा लित्ता।" मैं पुराने तरीकेआं आस्तै मरी गेआ, मैं नोए जीवन आस्तै फिरी जी गेआ। एह् बस कोई रूहानी स्नान च डुब्बना निं ऐ जां कोई रीति निं ऐ कि साकी इस कन्नै गुजरना ऐ। ओहो जेहा करना ही पौंदा ऐ। बपतिस्मा दा मतलब काफी सोह्ना ऐ। एह् अंदरूनी फैसले दा बाह्री इशारा ऐ, जिसगी तुं'दे द्वारा कीता गेआ ऐ। प्रभु बी जानदे हन, तुसां असल च बुरी रूहां दे कन्नै हन। पूरी रूहानी जगत आस्तै घोशणा कीती ऐ, जेह्ड़ा दिक्खो, तुं'दे आस्तै मरी गेआ, तुं'दे जीने दे तरीके तो शतान कन्नै मसीह यीशु दे जरिए इक नोआं जीवन जीने आह्ला हां। तुं'दे जीवन दे तरीके तो शतान कन्नै मसीह यीशु दे जरिए इक नोआं जीवन जीने आह्ला हां। ना, जे असां जानी पांदे कि उन्हां साढ़े आस्तै केह् कीता, कन्नै असां उन्हां च कु'न हां। हुन सुनो, विश्वास निं होंदा कि एह् साढ़ी पछान ऐ पापी। कन्नै मिगी काफी सारे लोक मिले जेह्ड़े इस पर बैह्स करदे रैंह्दे हन, पर मैं मनदी आं कि मैं बाह्र जाई के इसगी फिरी ते गलांगी। इक फर्क ऐ कि तुसां कुस्से च हो कन्नै केह् करदे ओ। मेरे बच्चे मेरे ही बच्चे हन, उं'दी हर गल्ल मिगी पसंद निं आंदी, पर फिर बी मेरे बच्चे हन। सच तां एह् ऐ कि मैं निं चांह्दी कि तुसां ओह् दस्सो कि उं'दी एह् हरकत बुरी लग्गी, कि'यां कि तुसां दा उन्हां कन्नै कोई लेना देना ही निं ऐ। मेरे बच्चेआं गी मैं दिखदा हां, छड्डो बी। है ना? मेरा मतलब, मनुक्ख ओह्, जिल्ले साढ़ा रवैया एहो जेहा ऐ, तां प्रभु दा किहो जेहा होंग, जरा सोचो। जिल्ले शतान भ्रावां पर दोश मढ़ने आह्ला हा, प्रभु दे अग्गें असां पर दोश दे। पर तां केह् करंग जिल्ले शतान आई के तुसां गी याद दिलांदा ऐ कि तुं'दी गलती केह् ऐ, फिरी दोश दे भार गी तुसां पर चढ़ाना चाहे, तुसां की गलाना चाहिदा ऐ, "इस कन्नै तुं'दा कोई लेना देना निं ऐ, कि'यां कि मैं कुसै होर दा हां, मैं प्रभु दा हां, कन्नै उं'दी परेशानी आं, कन्नै उं'दी फिकर आं, कन्नै ओह् मेरी देख रेख करंग।" तुस एहो जेहा करना सिक्खो। तां तक एहो जेहा करना सिक्खो, "मैं प्रभु दा हां, मैं उं'दी परेशानी आं।" तुस एहो जेहा करना सिक्खो तां तक। अज्ज इत्थै तो निकलने पर कोई खुश होंग? मैं कुछ दस्सना चांह्दी आं। मैं केई साल्लां तक लड़दी रेही, तुसां कन्नै जेह्ड़ा बंडे दी आं, उसगी जानने आस्तै साल्लां तक प्रैक्टिस कीती। कन्नै इसदा ज्ञात होने दी भुक्ख च मैं जागी आं कि तुस समझी जाओ, तां मिगी कुछ हासल होई जांग। ओहो जेहा होना मुश्किल ऐ, कि'यां कि उत्थै शतान बेहा होआ ऐ, गलाए करदा ऐ, "मजाक करे करदे ओ ना तुस, कुछ बी इन्ना निं खरा होंग। तुसां गी केह् लगदा ऐ कि तुस घूमदे होए चाहे कुछ बी करो, कन्नै फिरी बस माफी मंगी लो तां गल्ल खत्म होई जांग?" साकी समझना चाहिदा कि प्रभु दिल दा प्रभु ऐ, जेह्ड़ा दिलै गी दिखदा ऐ। जानदे ओ, तुसां मस्ती करे करदे ओ न, पाप करन दा ब्हाना तोपे दे ओ, तां तुं'दी मदद निं करी सकदी में। में सचमुच कुछ निं करी सकदी अज्ज। जे तुस संजीदा ओ, असल च प्रभु कन्नै प्यार करदे ओ, कन्नै यीशु की उम्मीद समझदे ओ, कन्नै प्रभु की खुश रखने च जीना चांह्दे ओ, वरना तुस इत्थै निं आंदे। इक सुस्त जिंदगी जीने दा ब्हाना तोपने आह्ले लोक शुक्रवार दी सवेरे एहो जेही सभा च आने आस्तै छुट्टी निं लैंदे। तुस एहो जेहा बिल्कुल निं करदे। उत्थै कुछ लोक हन, जानदे ओ, चैनल बदलने आह्ले, ओह् गलती तो इस पर आए कन्नै प्रोग्राम चलाया, कन्नै दिक्खना चांह्दे हन कि में सनकी गेई आं जां मेरे अल असल च कुछ गलाने आस्तै ऐ। में निं जानदी कि तुस कुत्थै ओ। पर इन्ना जरूर गलांगी कि जे प्रभु कन्नै प्यार है, जे यीशु गी तुसां मुक्तिदाता मन्नेआ ऐ, जे यीशु तुसां दे जीवन आस्तै जान दित्ती ऐ, ओह् जीना चांह्दे हन, तां तुस ओहो जेहा नेईं करी सकदे जे तुस दोश दे बोझ कन्नै, निंदा कन्नै हर वक्त दबे होए रैंह्ग। तुसां कुछ बी गलत नेईं कीता ऐ जिसगी प्रभु यीशु दे खून तो सही नेईं कीता जाई सकदा। कुछ बी नेईं कीता ऐ एहो जेहा तुसां, कुछ बी नेईं। शर्त लानी आं इस जगह कि लोक अज्ज हैन कन्नै उस तो बी ज्यादा लोक टीवी पर दिक्खे करदे हन, तुसां दोशी मसूस करदे ओ, जि'यां तुं'दे बच्चे हरकतां करदे हन, कन्नै तुसां गी यकीन ऐ कि गलती तुसां दी ऐ। खैर, में तुं'दा गी कुछ दस्सां, चाहे तुस सारा किश स्हेई निं कीता, तुसां कुछ गलतियां कीतियां, कन्नै बेहतर मां-प्यो बनी सकदे हे। जानदे ओ कि तुं'दे बच्चे चाहे तां सुधरी सकदे हन। मेरे मां-प्यो मिगी स्हेई निं पालेआ, मेरा बचपन इक बुरा ख्वाब हा, पर जिसलै में बड्डी होई कन्नै प्रभु गी अपनाया तां उन्हां मेरा जीवन फिरी तो बनाया। कन्नै मेरी मुश्कलां दे बदले डबल फायदा दित्ता। जिसलै मेरे ञ्याणे छोटे हे, में उं'दे आस्तै बी भयानक ही। उं'दी जानकारी तां निं ही, कन्नै मिली-जुली के निं रैंह्दी, डांटना, चीखना निं होंदा हा। मतलब, में उन्हां गी पिटदी निं ही, बुरा बर्ताव निं हा, लेकिन मेरा मतलब तां एह् हा कि उन्हां चों इक मेरा बड्डा पुत्तर इक दिन दोश दा भार पाए दा हा, कन्नै में उसी सुधारना चांह्दी ही, तां उन्नी गलाया, "खैर, तुसां जेहो जेहा बर्ताव मेरे कन्नै कीता, जे नेईं करदी ना, तां में अज्ज एहो जेहा निं होंदा।" पर भ्राओ, केई दिनां तक बुरा लग्गेआ मिगी। कन्नै प्रभु ने मेरे दिलै च गलाया कि उसगी जाई के आखो कि उसगी तुं'दी तरह ही नमां मौका मिलेआ ऐ। तुस शायद सारा कुछ 100% स्हेई निं कीता, पर ओह् तुं'दी तरह प्रभु दे वचन कन्नै सुधरी सकदा ऐ। कन्नै असल च उं'दी समस्या उन्नी खराब निं ही जिन्नी शुरुआत च मेरी ही। पर काश अज्ज दी जानकारी तां होंदी, काश हुन एह् जानकारी तां मेरे अल होंदी, काश में जेह्ड़ा कीता उस तो बी कुछ खरा करी सकदी। पर जानदे ओ कि मेरे बच्चे प्रभु दी सेवा च हन, उन्हां गी प्रभु कन्नै प्यार ऐ, आपस च साढ़ा मेल-जोल ऐ, असां कट्ठे वक्त गुजारदे हन, असां कट्ठे कन्नै मेरे बच्चे हर वक्त मिगी चढ़ांदे हन। छोटे आह्ला जे कुछ एहो जेहा करे जेह्ड़ा मिगी पसंद निं आया, तां ओह् हमेशा गलांदा ऐ कि में तुं'दे बाद समझी जांग। कन्नै हर बारी कुछ एहो जेहा करे जेह्ड़ा मिगी खरा लगे, तां में गलांदी आं, "एह् बी मेरे बाद ही तुसां समझेआ।" मेरा बड़ा पुत्तर हमेशा चढ़ांदे होए गलांदा, "हां, जे बचपन च तुसां मेरे कन्नै बुरा बर्ताव निं करदी, तां अज्ज जेह्ड़ी मेरी समस्या न, ओह् निं होंदियां।" कन्नै हुन असां गी बड़ा मजाक बनाई लित्ता ऐ। पर में गलाना चांह्दी आं कि शायद तुसां खरे मां-प्यो निं ओ, पर में गारंटी दिंदी आं कि जे तुस कन्नै खरा बर्ताव निं होएआ, तां मुमकिन ऐ कि प्रभु दी सेवा करने आह्ली हर पीढ़ी च इसदे बारे च प्रसार दी संभावना घटदी ऐ। प्रभु दी सेवा करने आह्ली हर नौईं पीढ़ी च। खैर, जे अस उन्हां च यकीन रखिए, तां एहो जेहा कुछ निं ऐ जेह्ड़ा ओह् स्हेई निं करी सकदे। इसगी में माफ करदी आं। तुं'दा कीता होआ कोई गलत कम्म बी प्रभु स्हेई करी सकदे हन। ओह् चांह्दे हन तुस अज्ज एह् समझी लेओ, हाले देर निं होई ऐ, तुस ज्यादा गलतियां निं कीतियां ऐ। उन्हां च यकीन रक्खो, तां एहो जेहा कुछ नेईं ऐ जेह्ड़ा ओह् स्हेई निं करी सकदे। अज्ज असां तुसें गी कुछ सिक्खेआ दे करदे आं, कन्नै एह् जरूरी ऐ कि तुस प्रभु दे वचन दी अहमियत गी समझो, उसगी रोज पढ़दे र'वो कन्नै सुनो। वचन दा कोई होर तुसां गी देंगा, पर इस पर यकीन ना रक्खो, बल्कि आपूं प्रैक्टिस करो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।